छत्तीसगढ़ के गौठान मन म गोबर से बनाए जाही पेंट। गौठान मन म प्राकृतिक पेंट के निर्माण बर लगही प्लांट। पेंट बनाए बर एमओयू म होइस हस्ताक्षर। पड़ोसी राज्य मध्य प्रदेश के दू शहर म पुलिस कमिश्नर प्रणाली शुरू होए के बाद अब राजधानी रायपुर म घलो पुलिस कमिश्नर प्रणाली ल लेके अटकल होए लगिस तेज। पुलिस कमिश्नर प्रणाली लागू होए म पुलिस के पास होथे दंडाधिकार। ठगी करइया मन के निशाना म हे तखतपुर विधायक रश्मि सिंह। फर्जी चेक लगा के खाता ले कर लिए गइस 49,000 रुपया पार। पहिली भी पुणे के बैंक ले राशि पार करे के करे गए रहिस कोशिश। भिलाई म निकाय चुनाव ल लेके बीजेपी कसत हे कमर। 24 नवंबर के भिलाई म करे जाही बड़का बैठक। दिग्गज नेता मन संग बैठ के बनाए जाही चुनावी रणनीति। पिकनिक मनाए गए शिक्षक मन ऊपर आइस आफत। इंद्रावती नदी म डूबिन केंद्रीय स्कूल म पदस्थ दू शिक्षक, एक ला बचाए गइस सुरक्षित। देर शाम तक दूसर के गोताखोर मन द्वारा करे जात रहिस तलाश। मुखिया भूपेश बघेल 11 निकाय मन ल दिहिस सौगात। निकाय मन के 600 करोड़ ले ज्यादा के 357 बड़े विकास कार्य मन के करिस लोकार्पण। कहिस, कोरोना संकट के बाद भी कम नइ होन दिए हन विकास के रफ्तार। कड़ा पहरा के बाद भी बेधड़क जारी हे गांजा के तस्करी। सड़क मार्ग म पहरा होए के कारण अब तस्कर मन ट्रेन के लेवत हे सहारा। जगदलपुर म 25 किलो गांजा संग दू तस्कर होइन गिरफ्तार। अंबिकापुर के कुम्हरता म होइस दोहरा हत्याकांड के मामला। पिता पुत्र के करे गए हत्या, खेत म मिलिस रक्त रंजित लाश। स्टेट बैंक के आंचलिक अधिवेशन म बैंक के निजीकरण करे जाए के उठिस मुद्दा। महासचिव सौम्य दत्त कहिस, निजीकरण से बैंककर्मी मन म हे आक्रोश। हुंकार भरत हुए कहिस, उखाड़ फेंके जाही अहंकारी सरकार।